मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दंतेवाड़ा म आज बीजापुर मुठभेड़ के शहीद जवान मन ल दीन श्रद्धांजलि। किहिन कि नक्सली समस्या के समाधान बर अउ तेज करे जाही कार्यवाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज दंतेवाड़ा के कारली पुलिस लाइन म बीजापुर जिला के कुटरू बेदरे मार्ग म ग्राम अम्बेली में स्फोटक में शहीद जवान मन के पार्थिव शरीर में पुष्प चक्र अर्पित करके ओमन ला भावभीना श्रद्धांजलि दीन। मुख्यमंत्री ह शहीद जवान के परिवार वाला मन से मुलाकात करके ओमन के प्रति संवेदना जताइन और ओमन ला ढाढ़स भी बंधाइन। ये मौका में मुख्यमंत्री ह किहिन कि हर कदम में राज्य सरकार उनकर साथ हे। कार्यक्रम में उप मुख्यमंत्री और गृह मंत्री विजय शर्मा, वन मंत्री केदार कश्यप, बस्तर के सांसद महेश कश्यप, विधायक दंतेवाड़ा चैतराम मटामी, विधायक बीजापुर विक्रम मंडावी, पूर्व सांसद दीपक बैज, पूर्व विधायक देवती कर्मा समेत वरिष्ठ पुलिस अधिकारी मन मौजूद रहिन हे। ये मौका में मुख्यमंत्री किहिन कि शहीद जवान मन के शहादत में जौन हिंसा और आतंक के उदाहरण नक्सली मन पेश करे हे, ओला कोई भी तरह से सहन नहीं करे जाही और नक्सली मन के खात्मा बर अभियान आगू भी जारी रही। मुख्यमंत्री ह किहिन कि नक्सली मन डहार ले जौन ये हमला करे गे हे, वो निश्चित रूप से कायराना हे और लोकतंत्र और शांति के मूल्य ऊपर भी एक प्रहार हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।